सुन के कटोरावा से कहवा गैया दूध का कहवा पैबो सुन के कटोरावा से कहवा गैया दूध। अरे के हो है पनवा के पतावा अरघी या के होवे सोना है सोन के कटोरावा से अहिरू गैया दूध सोना है। यश कुमार दा का क्या करिएगा, बहुत हकीकत बता रहे हैं, क्या बोला जाए, अपना सब है इसलिए कुछ बोला नहीं जा रहा। बस सोना है सोन के कटोरावा से अहिरू गैया दूध। पनहरिया लई है पनहरिया लई है पनवा के बीड़ावा रघिया के होवे। पनहरिया लई है पनवा के बीड़ावा रघिया के होवे। कहवा पैबो अरे कहवा पैबो सुन के कटोरावा से कहवा गैया दूध के हो लई है सुन के कटोरावा से के हो गैया दूध। सोना लई है सुन के कटोरावा से अहिरू गैया दूध। सोना लई है सुन के कटोरावा से अहिरू गैया दूध। पनहरिया लई है पनहरिया लई है पनवा के बीड़ावा रघिया के होवे। पनहरिया लई है पनवा के बीड़ावा रघिया के होवे। के हो लई है नींबू नारियरावा से हरियर हरियर के हो लई है पापा लई है नींबू नारियरावा से हरियर हरियर। पापा लई है नींबू नारियरावा से हरियर हरियर। अरे डोमिन बिटिया लई है सुपोलिया रघिया के होवे। डोमिन बिटिया लई है सुपोलिया रघिया के होवे। जय हो अरे कहावत है अरे कहावत है सूरज गोसैया के गंगा जी के तीर। अरे कहावत है छठी हो मैया रघिया के होवे। कहावत है अरे छठी हो मैया
के गंगा जी के तीर के कहावत यही है सूरज को सैया राखी या के हो बेर नैहर से है छठी हो मैया से गंगा जी के तीर अरे स्वर्ग से आई है स्वर्ग से आई है अरे स्वर्ग से आई है सूरज को सैया राखी या के हो स्वर्ग से आई है सूरज को सैया राखी या के हो लई है अरे के हो लई है सुन के कटोरा वास के हो गैया तू के हो लई है बुनारी आरावा के हो लई है बच के तू फूलिया राखी या के हो बोली छठी मैया की।